एगो राजा रहन, उनका यहाँ बाजार लागत रहे। तो बाजार में जितना सामान बेचे खातिर लोग आवत रहे, बेचला खरीदला के बाद जौन सामान बच जात रहे तो राजा के तरफ से राजा के मंत्री लोग खरीद के ले आवत रहे। ऐसे खरीदत रहे कि सामान बच जाई या आदमी के ना बिकी तो फिर बाजार में वो लोग ना ले बेचे के। ऐसे राजा के सामान खरीदा जाई तो फिर बेचे खातिर ले हैं आ उ सामान फिर राजा के द्वारा राजा के नौकर चाकर मंत्री सब बेच देते हैं। बाजार में एक जगह पंडित जी भी बैठा रहन, जैसे सब व्यापारी बैठा रहन तैसा ही राजा के नौकर चाकर मंत्री लोग गए। तो बहुत सामान खरीदला के बाद पंडित जी से पूछल लोग कि रउआ का बेचतनी। तो कहूँ कि भाई सबका सामान बिक गई बिकाता, हमार सामान कोई ना दे। तो रउआ भी कौन सामान बा? तो हम बात बेचतनी। बात बेचतनी तो हाँ। तो कहूँ कि तो सामान खातिर राजा से पूछे के पड़ी। तो उनकर मंत्री वजीर गइलन जा, राजा से पूछलन जा कि बाजार में एगो पंडित बाड़न, वो कहलन कि हम बात बेचतनी। ठीक, पूछलन कि रुआ बात के दाम कितना बा? कहन कि 10,000। फिर पूछलन जा कि 10,000 दाम कहता। तो राजा कहन कि ले लो, जा खरीद ले जा। तो उ लोग पंडित जी भी आके कहलन जा कि हमनी के रउ सामान रउ बात खरीदल चाहतनी। तो कहलन कि देखी जब बुरा दिन आई तो हमारा भी आई बिया, हम बात करब। कुछ समय के बाद राजा में थोड़ा सा वो ऐब रहे, जुआ खेलत रहन। जुआ खेलते खेलते जुआ में एक जुआरी से हार गिलन। तो शर्त में रहे कि जे हार जाई उ जीते वाला के ओकरा कुछ सामान देवे के बाद जौन चीज मांगी तौन देवे के पड़ी। ओकरा चीज पर दहिना हाथ रखी, जौना चीज पर दहिना हाथ रख दी अपन उ चीज जीते वाला के दे दी। जब राजा हार गिलन तो ओकरा से पूछलन कि तोहरा का चाही, तोहरा के का देल जाई? तो कहलस कि हमरा तो धन माल सब कुछ बा, कुछ के कमी नहीं खे, हमार सिर्फ औरत नहीं खे, हम रानी पर ही हाथ ढालब, हमारा रानी के ही रखे के बाद लेवे के बाद। राजा ई सुन के चकित भइलन, बहुत दुखित भइलन कि अब तो रानी के ही मांगता। बड़ा समस्या उपस्थित हो गई उनका की चिंतित, उनका के दुखी उदास देख के उनकर वजीर और मंत्री भी पूछे लगल सन कि का बात बा, काहे राजा उदास मान? तो हमें एगो मंत्री कहलस कि अरे वो तो जेकरा से बात खातिर 10,000 रुपया दिए रहे तो कहले रहन कि बुरा दिन आई तो हम मदद करब, हम उपाय बताई। तो वो राजा भी वो पंडित भी चले के काम बा। राजा कोई के ना ले गलन, खुद अकेले पंडित जी यहाँ गइलन। पंडित जी यहाँ जात रहन तो गांव के पास गइलन तो देखलन कि लड़का कुछ खेलत रहसन। ओहनी से पंडित जी के घर पूछलन, उनकर नाम रहे झगरमल पंडित। झगरमल पंडित के घर केने बा हो? तो लड़का कहलसन कि हमनी के सही बताइया, हमनी के कुछ देव तब बताइया। कहन कि का तहनी के दी? तो हमनी के मिठाई दिया। लड़कन से कहलन कि हम तोहनी के ढेर मिठाई ले। तो एक सेर मिठाई ले गिलन। तो लड़का कहलसन इहे ढेर मिठाई ह। तो फिर 5 सेर मिठाई ले गिलन। कहलसन इहो ढेर मिठाई नहीं खे, इहे ढेर ह। तब जौन हलवाई के यहाँ से लेलन हन, हलवाई के समूचा मिठाई खरीद लेलन आ ले लन। लड़कन भी कहलन
तो लड़का कहलसन कि इहो ढेर मिठाई नहीं खे। और सही बात करते करते सांझ हो गई, रात होखे के टाइम आ गई। उन्हें से पंडित जी आवत रहन तो देखलन राजा के, तो कहलन कि का बात है। तो सारा बात कहलन, ऐसन बात है से ढेर मिठाई खातिर कहलसन। हम शेर भ 5 शेर मिठाई दुकान के सब लेख खरीद के नहीं के देनी, तो वो कहता रसन ढेर नहीं। तो यह बात ना ठीक बा, सब मिठाई लौटवा दिलन फेर दो। और 1 शेर मिठाई एक जगह आए, आभ मिठाई एक जगह रखलन और टंगवा दिलन, टांग दिलन। ओकरा बाद सब लड़कियों से पूछलन कि बताओ जा हे मिठाई में कौन ढेर बा। तो लड़का कहलसन 1 शेर मिठाई जौन रहते होने के ये ढेर बा। कहन कि बस हो गई, तो हम जाने कि ढेर मिठाई हो गई, ये ढेर मिठाई न हो। बस वजह से राजा के लेके और चल अलन अपना घरे रहलन। तो सवेरे भी उनका कहीं जाए के रहे, पंडिताई करे खातिर गइलन, लेकिन इनका से कहलन कि तू बहुत दूर मत जइहा आ बहुत कुछ सबका से मत बोलिहा। लेकिन चूंकि राजा रहन, अपन इनकर रोब दाब रहे, आदत रहे पहले ही से। दूसरा दिन राजा वही गांव में एगो नाऊ के यहाँ अपन दाढ़ी बनावे खातिर, बाल बनावे खातिर गइलन। तो वहीजा नाऊ पूछलस कि लो हमरा के का देव। देखलस कि राजा महाराजा ऐसा लागता, इनका रूप रंग कपड़ा लता से समझलस कि धनी आदमी बान। तो कहलन कि हम तोहरा के खुश कर देब। ई बात सुन के दाढ़ी बनावे लगल, हजामत बनवल, सब बना के कहलस कि अब हमरा के खुश करी। तो राजा साहब सोचलन कि एकरा के 100 रुपया दे तो खुश हो जाई। 100 रुपया दिलन। तो कहता कि यही से हम खुश हो जाई। 200 दिलन। तो कहता ये 200 से हम ना खुश होकर, हमरा खुशी नहीं खे। तो 500 रुपया दिलन। तब वो वही बात फिर 1000 रुपया दिलन। कहल कि ना हमरा खुशी नहीं खे ये पैसा से। तब तक से पंडित जी कहीं से आवत रहन, देखलन कि राजा फिर कोनो फेर में पड़ल बान। ठाकुर भी खड़ा रहन। राजा कहन कि का बात बा। तो कहलन कि ई हमर दाढ़ी बनवल हन, हजामत बनवल हन। कहलन कि का हमरा के देव। तो हम कहीं तोहरा के खुश कर देव। तो हम इनका के 1000 रुपया तक देली, अपन कपड़ा तक से देनी, चेन तक से देली। तो कहता कि हम खुश नहीं थे। तो ये बात ना आता, ठीक बा, तू सब यहाँ के राजा साहब के सब सामान लौटा दो। नाऊ से कहना, नाऊ सब इनका सामान लौटा दिलस। तो कहलन कि देखो वो फलाना गांव में वो बूढ़ऊ रहन, उनका 2 लड़का भइल बाड़ा सन, जावा लड़का भइल बाड़ा सन। तो वहाँ उनका होके के तो ना चाहत रहे, लेकिन 2 जावा एके बेर लड़का हो गया सन। ई कैसन बात बा हो। तो बहुत खुशी की बात बा। तो यह बात है तू खुश हो गया ना। तो हाँ तो तू खुश हो गया। तो तू खुश हो गया, यही बात से तुहार मिल अब खुशी मिल गई। और सब सामान लेकर लिए चढ़ गया। अब रात में राजा पंडित जी के यहाँ रहलन। बिहान फिर राजा के यहाँ पंडित और राजा दोनों जना गइलन जा। वैया क्योंकि वो शर्त रहे कि जुआ में जे हारी ओकरा जीते वाला के कोई भी सामान जवना पर दाहिना हाथ रख दी देवे के पड़ी। राज महिला पर राजा से पंडित जी कहलन कि देखी वो अपने जितना कर्मचारी बान सबके कहनी अपन अपना काम में लागस, कोई हमने भी बात करे ना आई, सब कोई अपन काम करे, कोई एक बारे में बातों ना करे। राजा सब अपने कर्मचारी कहन कि सब अपना अपना काम में लग जाओ, कोई हमारा भी मत आओ। ओकरा बाद
ओकरा के बोलौलन जुअरिया के जौन जीत गए रहे राजा से। तहना पंडित जी राजा से कहलन कि अपना दाई के साथे रानी के भेज दा, खूब बढ़िया से कपड़ा पहिरा के सजा दो, उनका के सजा के आ कोठा पर चढ़ा दो, कटहरा पर चढ़ा दो, आ बांस की सीढ़ी लगा दो। राजा उनकर बात मान के रानी के खूब पोशाक पहना के सजा के कटहरा पर चढ़ा दिलन आ वही एगो बांस के सीढ़ी लगा दिलन। जुआरी आइल, आके राजा के घर में रानी के खोजे लगल। रानी कहीं ना लौकली। ऊपर से झुनझुन के आवाज़ आई। रानी के ऊपर देख के जुआरी सीढ़ी पर चढ़े खातिर हाथ रखलस। तेवही पंडित जी रुको रुको जुआरी से कहलन। जुआरी कहलस कि काहे? तो पंडित जी पूछलन कि का तय रहे? तो कहलस कि तय रहे कि हम जरा पर पहले हाथ रख देव वो हमार हो जाई। यह ना आता तो सीढ़ी पर हाथ रखल, सीढ़ी तुहार हो गई, सीढ़ी लेके जा। एक बाद राजा पंडित जी के लिया गलन राज दरबार में। उनका के बहुत सा धन संपत्ति दिलन आ धन संपत्ति दे के विदाई कलन।